मानवा के बतिया बताई कैसे, एहो दिलवा के बतिया बताई कैसे। पियवा रुसल बाए ननदो मनाई कैसे, पियवा रुसल बाए ननदो मनाई कैसे। 2 दिन से रूसल पियवा खाना न खाले, आगे या पीछे उनकर माना हो न भावे। एहो टूट गईले चूरी खान काई कैसे, पियवा रुसल बाए ननदो मनाई कैसे, पियवा रुसल बाए ननदो मनाई कैसे। मनाई कैसे हो समझाई कैसे, पियवा रुसल बाए ननदो मनाई कैसे। सखी मारे तानवा सहेली मारे तानवा, एहो बाली बाऊ मरिया समझाई कैसे, एहो बाली बाऊ मरिया समझाई कैसे। पियवा रुसल बाए ननदो मनाई कैसे, पियवा रुसल बाए ननदो मनाई कैसे।